देख तो भगवान, आज भी देख ले, मैं घर म खाना भी नइ खा रहे हंव, अउ देख ले मोला काम बुता तियार दिस। का होही भगवान, अइसे भी मोर तो करम भी में फूटा हे। मैं नइ जाहूँ खेत त कोन ह जाही, चल जावंव मैं ह। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना गा, पाना के किनारा। डारा होगे सुन्ना गा, पाना के किनारा। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां। ए दे दई, चल खेत में आगे हवंव, मैं ह ना हमर डोली मन के करगा ला छांटंव मैं ह। जतन करव भुइयां के, सखी जतन करव रे। जतन करव धरती के, सखी जतन करव रे। जतन करव भुइयां के, सखी जतन करव रे। जतन करव भुइयां के, सखी जतन करव रे। मोर जतन करव रे। ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संगवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे हो। देख ले संगवारी हो, अरे कोनो मेर ले घूम के आबे घर म, घर बिल्कुल सुन्ना रथे। अब मैं अपन बहू के आदत ल जानथंव। बहू ह जइसे कि घर के काम होइस, वइसे अपन खेती बारी के काम में निकल जथे। चल जांव महूं ह बहू डहर। अरे बहू कहूं करगा खनत होही, ओखर संग महूं करगा खनन लगहूं। चल जांव। ए संतोषी। काय बाबू? देख तो बेटी, घर के काम ला तुहिच ला करे लगथे, अउ हमर खेती बारी के काम ला तुहिच ला करे लगथे बेटी। देख तो बाबू, ओखरे बर तो मैं तोर घर में बहू बन के आय हंव बाबू, खेती खार ला कमाहूं कहिके। वहां तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। कम से कम खेत में आय हस, एक लोटा पानी ला धर के आ जाते बेटी। देख तो बाबू, मैं ह ना लकर धकर म पानी ला घला भुला गे रहेंव बाबू। मैं लाय हंव बेटी पानी ला, ए ले पानी ला पी ले अउ चल जाबो घर डहर, आन दिने काम ला कर लेबो। देख तो बाबू। हाँ। तैं पानी ला ला देस नहीं। हाँ बेटी। हाँ, मैं बना बाद म सुरता के पी लूं बाबू, तैं ह तुरंत जा घर। ले ना बेटी, आन दिन आके करगा ल खन लेबो हमन। नहीं ना बाबू, मोर रहत ले सियान आदमी काबर खेत में आ गे हव? अब मैं देखेंव डब्बा घरे माढ़े, त मैं जानेंव कि डब्बा नइ लेगे हव, अइसे कि घर हाँ बाबू। ले ठीक हे, जल्दी कन आ जाबे फेर। हाँ बाबू, मैं जल्दी कन आ जाहूं। ले, 1 घंटा ले 2 घंटा होगे बहिनी, ओ खेतेच म एक मांग ला निंदत होही बा। आही तहन ला देता नी सोही घर म। ओला सुताए सुताए, बइठारे बइठारे खवाहूं। तेखर ले का बूता जोंगवा? ओखर आत ले का बूता ला सोचंव? तेखर ले एक काम करथंव बहिनी, मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। गोईमान आही तहन ले तेल सोंटवाहूं, मुड़ी ल ठोकवाहूं। गोईमान मैं हिच मेर बइठ के रोवंव वो। मैं का करि के का करि डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव डोकरा वो। दाई। काय बेटी? काबर रोत हस दाई? मोर मुड़ ह ना बेटी। हाँ दाई। एकदम पिरात हे बेटी। पिरात हे दाई। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत ना डॉक्टर बुला के लात हंव दाई। ए बेटी। का ए दाई? ए डॉक्टर अउ गोली दवाई म नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? मोर मुड़ी ल एक कन चपक देते बेटी। तहन माड़ जाही दाई? हाँ बेटी, माड़ जाही वो। हाँ, ले चपकत हों दाई। हाँ बेटी। हे दाई, हे दादा, हे दाई, हे दादा, रख दे, बंगड़ी, बंगाल। अइसने चपकबे रे, नास होतिस। वो 10 किलो वाले घड़ा लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले कोहड़ा बरोबर फूटही। तोला का पिराही वो? तोला का जनाही वो? हमर पिरात हे, हमर जनात हे। तोर ह पिरात हे, तोर ह जनात हे, त बेंदरी बरोबर नइ कूदते, पुच पुच कूदत हस बेंदरी बरोबर। ले, मोला बेंदरी बना हे। एकदम पिरात हे डोकरा। बने पिरात हे। ए डोकरा। का हो? डोकरा वो। का होगे? गोली ला देते कथों डोकरा। तोर बर? हाँ डोकरा। हाँ? हाँ, तोर बर जात हों, गइहा ले छुई खदान ले लाहूँ गोली। सही डोकरा। हाँ, एंडोसल्फान लाहूँ, खाबे पट ले मरबे। चल हट डा। ते बिल्कुल साइड रह। साइडे हन हम। मोर आँखी के नजर में मत आ ते, बता दे। अरे साइडे हन पोतना। कहाँ रे हर घर लिपनी? अउ का बुता जोंगा वो? अइसन में नइ नेतिस। तेखर ले खेत डहर भेजहूँ वो। ओला पक्का खेत डहर भेजहूँ, ए दारी बिना नींदे आही। ओ बंगड़ी खर नइ हे वो। नींदे बर तो भेजे बर भेजहूँ वो। एला कतको भेजहूँ तभो ये नी कमा सके, जुड़जुड़ही का कमाही? रेंगथे तइसे माछी ह नी मरे दाई। तेला मैं बुता जोंग के का करहूँ वो? तेखर ले मैं एक ठन बात सोचे हँव वो। रमेश ला बलाओं अउ कोनो मेर ले अलवा जलवा कानी खोरी खोज के ला लेतिस कथों दाई। ए रमेश! रमेश! काय दाई, काय हो? कहाँ गे रहे ते हरे? मैं तोर आगूच में खड़े हँव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? दाऊ। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ल देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ल लमा के नाती नतरा ल खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर में एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूँ इही ल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नइ लगही लगथे। सब अपन अपन नाती मन ल धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ल आय हमर घर में 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बताथस दाई, काबर नइ दिही, दिही वो दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बताओं बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगड़ी ल छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई। सुनत हस रमेश? हव दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिसे बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर हो? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हों कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय? तोर बात ला कोनो कोती नइ काटँव त आज तोर बात ला कइसे काटहूँ दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूँ दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। दाई, अइसने थोड़े जाहूँ दाई, बिल्कुल पइसा उसा लगही न। मैं तोला पइसा देहूँ रे। हाँ। तैं ओ बहू के, हाँ, अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ला देखबे, पाछू ला देखबे, ऊपर ला देखबे अउ नीचे ला देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू बिल्कुल लाबे। छांटनी मार के लाहूँ ओ। मैं तोला पइसा देथों रे। हाँ दाई। पइसा के कमी नइ हे डोकरी करा, पइसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानत हों बेटा, तिजौरी ल हेरत हों रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुआरी म लोटा म पानी धर के खड़े रहबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा। बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ, उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई। चल बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल होगे मोर संतोषी ला एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बने। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत, इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ला निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर अउ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नहीं करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे। लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ये संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे। नहीं भुलांव संतोषी। ऐसे? हाँ। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तो इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। परत हंव तोर पइया, परत हंव तोर पइया, ए मोर सइया गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नहीं हों। अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नहीं हों। कोन ला पता लगांव, कोन ला पूछंव? चल, ए दे किराना दुकान दिखत हे, ए दे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मिस काल वो। कभू देखे मन परही, त आबे मोरे रानी धारा गाँव। कभू देखे मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिस काल वो। कभू देखे मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। कभू देखे मन परही, त आबे रानी दहार गाँव। कभू देखे मन परही, त आबे रानी दहार गाँव। कभू देखे मन परही, त आबे रानी दहार गाँव।